Question number B, write true T for true and F for false. And true false cut line. Problem chai according to De Morgan's law, A union B whole complement is equal to A complement intersection B complement. And De Morgan law छा हूंदो आहे A union B whole complement equal हूंदा A complement intersection B complement. इहो ट्रू आहे. ॿियो प्रॉब्लम छा आहे, प्रोडक्ट ऑफ थ्री रूट्स ऑफ यूनिटी इज़ इक्वल टू 0. हाणे छा आहे, यूनिटी जा कहिड़ा कहिड़ा टे रूट्स आहिनि, 1 ओमेगा ऐं ओमेगा स्क्वायर. हाणे हिननि जी प्रोडक्ट छा हूंदी आहे, मल्टीप्लिकेशन या हूंदी आहे या इक्वल थींदो आहे ओमेगा क्यूब जे. ओमेगा क्यूब 1 जे इक्वल हूंदो आहे, 1 जे. त हिते 0 असांखे गिवन आहे, त हे फॉल्स आहे, हे फॉल्स आहे. एंड टियों प्रॉब्लम छा आहे, एडिटिव इनवर्स ऑफ 4 5 इज़ इक्वल टू -4 -5. हाणे एडिटिव इनवर्स हूंदो आहे, यानी कि कोई बि असांखे A, B गिवन आहे न, A, B जो एडिटिव इनवर्स छा थींदो, इहो थींदो -A, -B. यानी कि हिते 4 ऐं 5 गिवन आहिनि, हेॾे -4 -5, मतिलबु इहो ट्रू आहे. असां हिन खे ट्रू खे टिक कंदासीं, टी खे. ॿियो फिल इन द ब्लैंक्स आहे. फिल इन द ब्लैंक्स में छा आहे, ट्रांसपोज ऑफ, ये असांखे मैट्रिक्स गिवन आहे, इन जो ट्रांसपोज करणो आहे. ट्रांसपोज में छा कंदा आहियूं, असां रोज़ खे कॉलम में चेंज कंदा आहियूं, कॉलम खे रोज़ में. हाणे असां हिते लिखंदासीं 6 -1 ऐं 5 लिखंदासीं. ॿियो छा लिखंदासीं, 0 5 6. हे ट्रांसपोज थी वियो मैट्रिक्स जो. ऐं ॿियो छा आहे, एफ थीटा इज़ इक्वल टू 5 रेडियन एंड आर इज़ इक्वल टू 20 सेंटीमीटर. त एस छा थींदो, एस जो फार्मूलो हूंदो आहे एस इज़ इक्वल टू आर थीटा. एस इज़ इक्वल टू आर थीटा. एस लिखंदासीं असां, आर जो वैल्यू छा आहे 20 मल्टीप्लाई बाय थीटा जो वैल्यू 5. एस इज़ इक्वल टू 2500. हे आंसर थींदो असांजो. ॿियो छा आहे, मल्टीप्लिकेटिव इनवर्स ऑफ 2, 5. हाणे मल्टीप्लिकेटिव इनवर्स जो फार्मूलो छा हूंदो आहे, उहो हूंदो आहे A ओवर A स्क्वायर प्लस B स्क्वायर -B ओवर A स्क्वायर प्लस B स्क्वायर. हाणे हे फार्मूलो असां, हे ए असांजो, हे बी आहे असांजो. हाणे इन फार्मूले में बसि वैल्यू पुट कंदा आहिनि. ए छा आहे 2 ओवर 2 स्क्वायर प्लस 3 स्क्वायर -3 ओवर 2 स्क्वायर प्लस 3 स्क्वायर. हाणे बसि सिंप्लीफाई करिणो. 2 × 4 टिक 9, 4 ऐं 9 एड कंदासीं त 13 थींदा. हे -3/13. हे असांजो आंसर आयो, 2/13 -3/13. ऐं ॿियो छा आहे, ॿियो आहे प्रॉब्लम ओमेगा पावर 5 इज़ इक्वल टू. ओमेगा पावर 5 खे असां लिखंदासीं ओमेगा क्यूब इंटू ओमेगा स्क्वायर. हिन खे टोड़ींदासीं, हिकु ओमेगा स्क्वायर में ऐं ॿियो ओमेगा क्यूब में. हाणे ओमेगा क्यूब असांजो 1 जे इक्वल आहे, हे ओमेगा स्क्वायर ईंदो, मतिलबु ओमेगा स्क्वायर जे. ओमेगा पावर 5 छा जे इक्वल थींदो, ओमेगा स्क्वायर जे. ओमेगा स्क्वायर आंसर ईंदो असांजो. ॿियो छा आहे, साइन ऑफ cos 120. cos 120 जी साइन छा थींदी, मतिलबु सिंबल छा थींदी. हाणे इन खे क्वाड्रंट में ॾिसंदासीं. हे फर्स्ट क्वाड्रंट, सेकंड, हे थर्ड क्वाड्रंट ऐं हे असांजो फोर्थ क्वाड्रंट. हाणे फर्स्ट में सभु पॉजिटिव हूंदा आहिनि, सेकंड में साइन ऐं उनजो उबतड़ कोसेक, ऐं थर्ड में छा थींदो आहे टेन ऐं काट. हिन में कॉस थीटा ऐं सेक थीटा हुनजो उबतड़. इहे 2 पॉजिटिव हूंदा आहिनि, बाक़ी सभु नेगेटिव हूंदा आहिनि. हाणे कॉस ऐं साइन, कॉस ऐं कोसेक पॉजिटिव, बाक़ी साइन बचो, कोसेक बचो, टेन बचो, कॉट बचो, बाक़ी इहे सभु जेके आहिनि न इहे नेगेटिव थी वेंदा. त हाणे छा चए थो, cos 120. हाणे 120 असांजो जेको आहे न सेकंड क्वाड्रंट में ईंदो. हिते असां ॾिसूं था 120 असांजो छा में ईंदो, हे फर्स्ट क्वाड्रंट, हे सेकंड, हे थर्ड क्वाड्रंट ऐं हे फोर्थ. ऐं फर्स्ट क्वाड्रंट 90 ताईं हूंदो आहे, सेकंड असांजो 180 हूंदो आहे, मतिलबु 120 छा में ईंदो, सेकंड में हूंदो. सेकंड में असांजो साइन जेको नेगेटिव, कास जेको हूंदो आहे असांजो, कास छा हूंदो आहे नेगेटिव हूंदो आहे. कास नेगेटिव, त हिते हिन जी सिंबल छा थींदी, माइनस जी सिंबल थींदसि.
ऐं 1 डिग्री छा हूंदो आहे असांजो π/180 जे इक्वल हूंदो आहे। 1 डिग्री असांजो π/180 जे इक्वल हूंदी आहे। थैंक यू वेरी मच।